किया अपना मोहलिया से निकल हरी सबके मम्मी सूत गइल का मास्टर अपना डीजे सोनू एही भाव में हमार भौजाई भैया से कहत रही हो ए राजा जी तो भैया कहलन है कि का हो तो देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहत रही कि पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी आई पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी कि जितना लोग अपना सर में गमछा बंधले बा सब लोग एक बार खोल के लहरा दे और तनी बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली कौना चीज पर एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी अरे जिया झूमेली झूम झूम हरी हरी पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का लागेला सब जानता ने दिया ढक्कन गाई ऐसे ना चलता गा के बताओ पैसा ले ले बाड़ू है थोड़ी गा सुनी होई दिया लागी ए पिया दिया लागी औरी ढक्कनियो लागी हो ए पिया लेकिन पहले के पूजा में आजकल के पूजा में बड़ा अंतर हो गइल बा। पहले के लोग पूजा करे मंदिर जाता लो, लेकिन आजकल के लड़की मंदिर के गेट पर सैंडल पहन के कहते सो हेलो दुर्गा माँ आवरी का मोबाइल ले तरी सो अब मुँह चोंगा लिखा वाला के कहते सो कि मैं हूँ और ये मेरी माँ है और यहाँ पूजा हो रहा है। खैर छोड़ा हमने के काले में देवे के बा आवा अरे खा जा ब्यास अखिल सिखे सारी पकृपा महतारी बनैले हो रही हाना तो जैसे पकिरपा बनैले हो रही है ना जैसे सैदपुर
सैदपुर।